भाभी, मेरे भाई अर बाबू कड़ै हैं? तन्नै ना बेरा? भाभी, मन्नै के बेरा, मेरे तै कौन सा बता के गए थे? तेरी खातर जो छोरा देख्या था ना निहालगढ़ में, वो सबकै पसंद है। तेरा रिश्ता पक्का करण गए हैं। अच्छा भाभी। इब तो तू भी सारी तैयारी कर ले सासरे जाण की। तैयारी तो भाभी चाल ही रही है। देख, वो सूट सिमाणा दे के आई थी ना, वो ही लेके आई हूँ। अर उसे की सिलाई के रपिये देणे थे, ज्यां तै पूछूं थी भाई अर बाबू नै। कोई ना, सिलाई के पैसे काल दे आइए, सिलाई आली कौन सी भाजी जा है। भाभी, इब तो थम बस मन्नै इस घर तै विदा करण की तैयारी में लाग रहे हो। एक दिन तो सासरे जाणा ही पड़ेगा मधु, छोरी तो वो भी पराए धन होवै है। भाभी, यो ब्याह करणा के जरूरी है? अर छोरी बिना ब्याह करे ना रह सकती के? किसी बात करे मधु, समाज में जो रीति रिवाज चालते आए हैं, उस हिसाब से तो चालना ही पड़ेगा। अर जब ब्याह ना होवेंगे, तो समाज की गति ना रुक जावेगी? अच्छा, समाज की गति खातर छोरियां की दुर्गति कर द्यो। पागल है तू भी। चौधरी साहब, जो किमे सै, वो थारे स्यामी सै, यो घर सै अर यो छोरा रह्या। चौधरण, सब किमे बढ़िया सै, म्हारै सब पसंद सै, अर म्हारी तरफ तै रिश्ता पक्का। बस जी, एक बात का ध्यान राखियो, मेरी बेबे खेत का काम नहीं करेगी। ठीक सै बेटा, हम कोन्या करवावां खेत का काम, जनक आप कर लेगा। और के माँ, घर का काम कर ले, वो ही बहुत सै। 8 किल्ला खेती मैं एकला करूँ हूँ, और किल्ला की करूँगा तो सीरी ला लूँगा। बस एक बात का ध्यान राखिए बेटा, म्हारी बेटी दुखी नहीं हो जा। हमनै बहुत लाड प्यार तै पाली सै जी म्हारी बेबे, जो उसनै कोई दुख हो गया ना, फेर म्हारे तै बर्दाश्त नहीं होगा। बेटा, हम किसे बात का दुख ना द्यां। खेत का काम की तो टाल करे दी, अर घर का आप संभाल लेगी। हाँ, संभाल लेगी घर का तो, न्यू तो 12 पढ़ भी रही सै, अर घर का सारा काम जाणै है। बाकी हमनै घणा सा काम करवाया कोनी म्हारी बेबे पै। ठीक सै जी, जब दोनों पक्ष राजी सैं, तो फिर आगले महीने ब्याह कर द्यां। हाँ। हाँ जी, थारे तै घणी तावळ हमनै सै, अर जितना जल्दी हो कर ल्यो। ठीक सै तो जी, इब हम चालां, बाकी बात फोन पर कर ल्यांगे। ठीक है जी, कर देंगे फोन पर बात, आ जाओ। ठीक सै तो जी, राम राम, चालां। अच्छा जी। राम राम, राम छोटे। बेटा, सुथरी सुण ली राम नै, 12 पढ़ेड़ी बहू आवेगी। हाँ माँ, मैं तो 10 पढ़ रहा हूँ। अरे अपन घणा काम तो करवाणा है कोनी, यो ही घर का काम है, रोटी टुक्का, झाड़ू पोछा, बर्तन भांडे। हाँ बेटा, इतना मेरे हाड गोडे चाल्लै सै, इतना मैं भी काम करवा दिया करूँगी गैल लाग के। ठीक सै माँ, मैं एक बार खेत में जाके आऊँ हूँ। जा बेटा। मधु, ए बेटी मधु। हाँ बाबू। बेटी, तेरा रिश्ता पक्का करया है हम, अपणे ब्याह की तैयारी कर इब। बाबू, थम तो सारे मन्नै इस घर तै काढण की तैयारी कर रहे हो। आए मधु, के पूरी उम्र अड़ै कंवारी बैठी रहेगी बेबे? देख, तेरी भाभी भी अपणा घर छोड़ के आ रही सै, तो तन्नै भी जाणा तो पड़ेगा एक दिन। चलो, बढ़िया हो गया। मेरा तो घणा ही चाव चढ़ रहा था अपणी ननद के ब्याह का। चाह तो सब नै सै, हम मधु का ब्याह बहुत धूमधाम तै करांगे। ए बेटी, थक हार के आए सां, एक एक कप चाह प्या दो तो थारा भला हो। हाँ बाबू, इब बणा के ल्याई चाय। बणा ले बेटी, आजा लाडो। बाबू, रिश्ता तो बढ़िया टोया होगा थमनै, कदे उड़ै दुखी रहूं मैं। ए बेटी, छोरा जमा शरीफ सै, सारे गाम में तसल्ली करके जब रिश्ता करके आए सां। अर हम तो खेत खात की भी पहले कह आए, मखा म्हारी बेबे खेतां में काम नहीं करेगी। न्यू बोले, ठीक सै, हमनै मंजूर सै। चलो, यो काम तो बढ़िया कर दिया। और सुण, जो घर का काम ना आता हो ना, वो तेरी भाभी पै सीख ले, इब तेरे धोरै टेम सै। देख बेटी, काम तो सारे करणे पड़ेंगे उड़ै तन्नै। हमनै तो घणा सा काम तेरे धोरै करवाया नहीं। बाबू, काम तो सारे सीख राखे हैं मन्नै, बस उरै नू है, सारे की लाडली हूँ तो कम काम करूँ हूँ। देख बेटी, इसा ना हो कि काम के बारे में हमने उनकी सुननी ना पड़ जा। ना बाबू, इसा मौका ना दूं मैं। पर हाँ, फालतू किसे की मेरे पर सुनी ना जा। ए तू बस अपना आप ने ठीक राखिए, बाकी हम संभाल लेंगे। बाबू, ल्यो चाय। ले बेटा। मधु, तू भी पियोगी के? ना भाभी, मैं ना पीऊँ। माँ ए। हाँ बेटा। मैं पंडित जी धोरै गया था, ब्याह का मुहूर्त निकलवाण खातर। अच्छा, फिर के बोल्या पंडित है? माँ, दो मुहूर्त निकले हैं, एक तो महीने के शुरू की 9-10 तारीख का और एक 21-22 तारीख का। बेटा, जितना जल्दी हो सके उतना जल्दी ब्याह कर ले। आजकल के बेरा कौन भांजी मार दे। फिर माँ, 9-10 तारीख वाला पक्का कर द्यांगे? हाँ बेटा, कर दे। अर तेरे साळे धोरै फोन मिला के कह दे उसने। ठीक सै माँ, करूँ हूँ फोन। हेलो। हेलो। हाँ जी। जी, आज मैं ब्याह की तारीख निकलवा के ले आया हूँ। बताओ फिर, कौन सी तारीख लिकड़ी है? अगले महीने की 9-10 तारीख सै। अच्छा, मतलब आज तो 20 से दिन रह गए। हाँ जी, बता दियो घरां, सबकी सलाह लेके फोन कर दियो म्हारे धोरै। इब्बे तो जी मैं खेत में हूँ, घरां जाके सब तै सलाह करके फिर आप धोरै कॉल कर दूंगा। ठीक है जी। ठीक है जी। घरां जाके बाबू ने बता दियो। हाँ बेटा, के बोल्या तेरा साळा? ए माँ, न्यू कह था, इब तो मैं खेत में हूँ, घरां जाके बाबू तै बात करके थमने फाइनल बता दूंगा। चलो बेटा, यो काम भी हो गया। इब तू अपनी सारी तैयारी कर ले। ठीक सै माँ, ये मैं किमे पीसा का जुगाड़ कर ल्यूँ हूँ, हलवाई का, टेंट आले का, इनके सारे तिसाई भी दिखानी पड़ेगी। हाँ बेटा, वो लुगाइयां आली तैयारी तो मन्ने ही करनी पड़ेगी ना। सूट, साड़ी, लहंगा, चुन्नी, छोरियां का लेना देना, पर अर बहू की टूम बनवानी सै, तो न्यू काम करिए, मन्ने भी ले चालिए सुनार के, अपनी पसंद की टूम बनवाऊंगी। ठीक सै माँ, ले चाल पड़ूंगा। हाँ, अर आंदी हाणी छोरियां का बांधण खातर सूट लियांगे सुथरे सुथरे। ठीक सै, एक दिन लेके गाड़ी फिर चाल पड़ांगे। हाँ, न्यू सै बेटा, धी बेटी आवेंगी तो तन्ने बेरा सै सुथरा सुथरा मांगेंगी, छोरे का ब्याह सै, छोरी का ब्याह में तो कोई ना मांगे किमे। ए माँ, किसे चीज की कमी ना छोड़ांगे। चलो बेटा, मैं तन्ने कहूँ सूं, खूब घणी सारी टूम चढ़ाओ मेरी बहू के, रुक्का पड़ जा गाम में, न्यू कहवें, हाँ भाई, बाला का छोरे की बहू सै, बड़ा बड़ करे सै कति सोना में। ए ठीक सै माँ। ठीक सै बेटा, मैं या चाट सिला दूँ सूं। रंग। बाबू। हाँ भाई। वो बटेऊ का फोन आया था। अच्छा। उनने ब्याह की तारीख पक्की कर दी है। ये तो बड़ी अच्छी बात भाई। कै एक तारीख बताई उनने? अगले महीने की 9-10 तारीख बताई है बाबू। तो अपने बरात तो 10 नै आओगी। हाँ, बरात तो 10 नै आओगी, लेकिन 20 से दिन रह गए ब्याह के तो। तो भाई, तैयारी करो। तैयारी तो करनी ए पड़ेगी बाबू। बेटा, तैयारी के लाग जाओ और भीतर मधु हर नै बता दे। ठीक सै, मैं बता दूँ बाबू। बता दे। मधु। हाँ जी। यो घर इब तन्ने ही संभालना है, ज़्यादा चिंता करने की जरूरत ना है। खेत खार का काम मैं आप देख लूँगा। ठीक है जी। हाँ, बस तू घर के काम में माँ का हाथ बटवा दिए। हाँ, ठीक है जी, घर का काम तो मैं करवा दूंगी। इब तू नू कर, अपने दोनों खातर चाय बना ल्या, बढ़िया ही। ठीक है, बनाऊँ। और माँ ने कम मीठे की चाय दिए। ठीक है। जा। मधु। हाँ माँ। बेटी, रोटी खा ली तन्ने? माँ, मन्ने तो खा ली, आपने खा ली? हाँ बेटी, रोटी खा के तेरे धोरे आई सूं। ठीक है, तो माँ, मैं बर्तन साफ कर दूँ। हे बेटी, बैठी रह, बर्तन तो मैं मांज आई, मन्ने तो मेरी बहू रानी तै दो बात करनी थी। हाँ माँ, बोलो। बेटी, इब इस घर की बागडोर तेरे हाथ में सै। तन्ने संभालना सै इब यो घर, सुथरे ढाल चलाइए इस घर ने। जी माँ। बेटी, अपना छोटा सा परिवार सै, तीन आदमी सां, घणा सा काम भी कोनी, खेत का जनक कर लेगा अर घर का आपां। हाँ माँ, आप चिंता ना करो, मैं सारा घर अपने आप संभाल लूँगी। और आप मेरी गैल रहे, फिर तो दिक्कत ही कोनी। एक बात और बताऊँ बेटी, पड़ोस की लुगाइयां की बातां में बहकावे में ना आ जाइए। किसे का खुशी ना होया करे किसे का घर सुथरे ढाल बसे। ठीक है माँ। ठीक सै बेटी, अपना काम कर, अपना फालतू अटपट मारने का टेम कोई नहीं। हाँ माँ, वो तो है। और मन्ने क्यां तै किसे गैल बात करनी है फालतू? ना किसे की कहनी और ना किसे की सुननी, अपना काम ताई काम रख बेटी। ठीक है माँ, समझ गई मैं। डांगरां ने भीतर बांध आऊँ, घाम आ गया होगा। ठीक। यानी कड़े चली गई थी, कई देर की बाहर जा रही है आज तो। मैं तो इंदु धोरे बैठी थी, उसकी गैल बात करते करते बेरा ही ना लग्या कितनी देर होगी। ओहो, थारा लुगाइयां का यो ए टंटा सै, एक बार जड़े बैठ गई ना, फिर उठण का नाम ना ल्यो। नू के श्याणा, मैं रोज रोज लुगाइयां में बैठूं हूँ? आज तो पहले कदे देखी हूँ लुगाइयां तै बतलाती। तू तो खूब बतला लेती, पर तू तो मधु के ब्याह ने बिचला राखी थी ना, टेम ना मिल्या तने इतना, ना तू बातां ही तूड़ी सी उड़ाती। अच्छा, तन्ने कदे देख ली? अर सुन, एक काम की बात है। हाँ, काम की बात तो बता चल। संदीप की बहू ने ना नई रमझोल बनवाई है, मेरी खातर भी घड़वा दो ना। या सै के काम की बात तेरी? हाँ। फिर इसमें तो तेरे तेरे काम की बात सै, मेरे काम की तो कुछ भी कोनी। आपका काम रह्या रमझोल घड़वाणा। हाँ, लूट ले गरीब माणस ने। किते फांसी आंदी ना तेरे एक रमझोल घड़वाण में। तन्ने बेरा है सोने चांदी का के रेट हो रहा है? कित जा रहा है रेट? सोने चांदी का रेट आसमान तै भी पार जा लिया, 90,000 रुपये तोला हो रहा है सोने का भाव। अच्छा, फिर कोनी घड़वावे? अरे बावली, तू खुद सोच, थोड़े दिन पहले तो मधु का ब्याह करया है, कितना खर्चा हो गया ब्याह में, और तेरे रमझोल की पड़ रही है। मैंने सोचा पड़ोसन ने रमझोल घड़वाई है, मेरे धोरे भी होनी चाहिए। लोगां ने देख कर रीस नहीं करया करते, माणस ने उतने पां पसारने चाहिए जितनी चादर हो। अपने घर का ब्योंत देख कर खर्चा करना चाहिए। कोई ना, इब ना तो थोड़े दिन बाद तो सोच सको इस बारे में। अरे फेर की फेर देखांगे यार। बात ना टालो मत ना, जिस दिन पड़ोसन फेटेगी ना, उस दिन फेर रमझोल की याद आ जाओगी मेरे। अरे तो इब्बे 1-2 साल तो मधु के ब्याह में जो कर्जा लिया था, वो ही तारण में लाग जाएगा, बाकी देखांगे फिर। आपने भी पूरा लंबा टेम धर दिया। अरे तो ये चीज तो ब्योंत के हिसाब तै बण्या करे, जब ब्योंत होगा, जब सारी चीज बन जाएंगी, तो क्यों टेंशन ले रही है इतनी? कोई ना, एक दिन इसा ब्योंत भी बनावांगे अपना। अच्छा, इसा के कोई दबया खजाना पाया जाएगा? के बेरा लागे है, पा भी जावे। ठीक सै, जिस दिन ब्योंत हो जाए उस दिन जिक्रा करिए रमझोल का, ना तो टाल रहण दिए। अच्छा। इब अच्छा अच्छा ए करे जाओगी कि भीतर ना जाके कोई टूक भी पोओगी, भूखा मरूं हूँ। श्याणा, बस थोड़ी देर रुक जाओ, ताती ताती रोटी इब्बे बना दूँ, सारी तैयारी करके गई थी मैं। तावली बना ले तो, मैं आऊँ हूँ। ठीक सै। माँ री। हाँ बेटा। ले, दूध काढ़ ल्याया हूँ। हाँ बेटा, दूध तो आज किमे कम सा दिखे सै। ए माँ, भैंस राख गई, थोड़ा दिया है। बेटा, सांझ का टेम तो दूध काढ़्या कर, इसने बाण पड़ जाएगी। ठीक सै माँ, चा चू ना बनाओ के आज? बेटा, आज वो उठी कोन्या सै। मधु उठी ना है, के बात होगी? तू ए देख ले जाके बेटा। ठीक सै माँ। स्याणी, रे उठ ले ना। मधु, देख टेम के हो रहा है। के है? उठ ले, मखा टेम तो देख लिया कर, के हो रहा है। तो के हो गया? अरे सूरज सिर पर चढ़ लिया, तू उठी ना इब लग। तो के बिजली पड़ गई? अरे तू आज न्यू क्यूकर बोले है? क्यूकर के, ठीक बोलूं हूँ। कई दिन की नींद हो रही है, एक दिन लेट उठ जांगी तो कौन सा पहाड़ टूट जाएगा? मधु, आज तो तेरे तेवर किमे बदले बदले से लागे हैं। नू सुत्ते माणस ने ठाओगी तो माणस चिढ़ेगा। नू कर, इब उठ ले और मुंह मां धो के चा बना ले, माँ भी तेरी बाट में बैठी है। माँ खुद भी तो बना सके है चा। स्याणी, इतना दिन तो तू चा बनाण लाग रही थी, तो माँ तेरी बाट में ही तो रहेगी। और फिर माँ ने बेरा भी ना था तू लेट उठेगी। बस कोनी खुली आंख, मैं के करदी? चल, इब खुल गई ना, आ जा उठ के। हे भगवान, क्यों करवाया ये ब्याह मन्ने? उड़े कोई जोर जबरदस्ती तो ठाणिया तो ना था मन्ने। आड़े एक दिन लेट के उठ गई, इन्ने तो कटिया ही तार दिया। बेटी उठ ली, तबीयत तो ठीक सै न तेरी? हाँ, ठीक है तबीयत तो। फिर बेटी, आज इतनी लेट क्यूकर उठी? किमे नींद न्याद कोनी आई के तन्ने? माँ, मेरा कोई मूड ना किसी सवाल का जवाब देण का। ठीक सै बेटी, दो घूंट चाय बना ले, दूध गडुआ में धरया सै फ्रिज में। ठीक है। अरे, हुक्का पीण ने भी जी कर रहा था, तमाकू भी खत्म होण हो रहा सै। ले, किरसन धोरै भरवा ल्यूं हूँ। अरे किरसन, ओ किरसन। हाँ बाबू। भाई, एक हुक्का भर दे, our new करिए, तमाकू ले आइए, तमाकू खत्म होण हो रहा सै। ठीक सै बाबू, ले आऊंगा मैं। अरे इब होक्का भर ल्या दूं तन्ने। भर ल्या भाई। वा छोरी गई पाछे भी घर की रौनक ए खत्म होगी। हांडती फिरती दिखे जाया करती, सारे कुणबे का जी लाग्या रहा करता। अरे लाडली भी तो थी सबकी। स्याणी, आग सै के? क्यों, तन्ने कित लाणी है? अरे बाबू की चिलम भरण खातर बूझूं हूँ। अच्छा, तो भी तो हारा में देख लो, इत्ते भर लो। मधु। हाँ माँ। के करे बेटी? ये दो बर्तन रह रहे थे, ये मांजूं थी। बेटी, फिर ये बर्तन मांज के फिर के करेगी? फिर किमे ना माँ, सारा काम हो जाएगा। थोड़ी देर रेस्ट करूंगी या फिर फोन चलाऊंगी। बेटी, एक काम और करिए, थोड़ा हलवा बना लिए, माता धोक के आवांगे। माँ, मेरे पै ना बणे इब, थोड़ी देर रुक के बना दूंगी। कोई ना बेटी, पाछे बना दिए, पर दिन छिपण तै पहले बना दिए। ठीक है माँ। ठीक सै बेटी, मैं घेर में जा आऊँ सूं। इस बुढ़िया ने तो मैं नौकरानी बना के धर दी। जब भी आवैगी, ऑर्डर दे के चली जागी। जणू मैं मशीन सूं, मैं भी इंसान सूं, मन्ने भी आराम चाहिए। अरे कौन सा सै? अरे हट ले ना। अरे योगी, तू? अरे भाई कृष्ण, सुणा दे। बढ़िया हूँ भाई, तू बता, आज इतने साल बाद क्यूकर गाम में आणा होया? भाई वो किल्ल्यां में आल लेण आया हूँ, नीरज तै किल्ले दे रखे ना माल में। अच्छा अच्छा, काका तो कई बार मिल ज्या है, पर तू तो भाई कई सालां में फेट्या है। हाँ, बाबू ही आया करे। इब 2-3 दिन तै बाबू की तबीयत ठीक ना है, जिस करके मन्ने आणा पड़ गया। भाई योगी, आपां तो मिले कम तै कम 7-8 साल हो गए हैं। हाँ, इतना टाइम तो हो गया। मेरी 12वीं होती ही म्हारले घर आले शहर में शिफ्ट हो गए थे। फिर काम धंधा के करे तू इबे? भाई, मैं तो वकील बन गया। बढ़िया बात है भाई, वाह, मेरा भाई बड़ा आदमी बन गया है। अरे बड़ा आदमी तो के है, पर गुजारा हो जाए सुथरी ढाल। चल फिर घरां चल, चाय पाणी पीवां, बैठ के बतलावां कोई बार। ना आजा। भाई, इब तो मैं नीरज धोरै जाऊँ हूँ, फिर कदे टाइम लगा ना, जद आऊँगा। चल ठीक सै, पक्का आइए। हाँ, ठीक है। तेरी सासू घणा काम तो ना करवाती तेरे पे? भाभी, मन्ने के घरां काम करया है कदे? इब मेरी सासू जितना भी बतावै है, मन्ने तो घणा ही लागै है। फेर जब मैं कह्या ना करती कर ले काम, ब्याह पाछे तंग पावेगी। मन्ने के बेरा था भाभी, मन्ने सासरे में आके इतना काम करना पड़ेगा। न्यू ही होवे अपने, तू अपने ध्यान ते रह्या कर। और तेरी सासू तेरे काम में नुक्स तो ना काढे है? भाभी, कुछ ना कुछ कमी तो काढे जावे है, पर उसने नू लागे है, इब 2-3 महीने होए हैं आई ने, धीरे धीरे सीख जाएगी। रोटी सब्जी बना ली दोपहर की? ना भाभी, कड़े बना ली, इब फोन कटे पीछे लागूंगी। मैं तो सारा काम करके बैठी हूँ। तेरा बाबू तो बाहर ताश खेलण जा रहा है और तेरा भाई खेत में जा रहा है। और तन्ने तो बेरा ही है, उनने घर में आते ही रोटी चाहिए। इस मारी मैं तो रोटी सब्जी पहले ही बना के बैठी हूँ। ना भाभी, मैं तो इब बनाऊंगी रोटी। घरां तू एकली सै के? हाँ, एकली हूँ। जे कोई सा घरां हुंदा तो इतनी बात के हो पांदी अपनी। रोक टोक करे है के घणी? काम के कही जा है, बहू यो कर दे, बहू यो कर दे। तेरी सासू कित जा रही है? घेर कानी जा रही होगी, ना पड़ोसियां धोरै बैठी होगी, मन्ने पक्का कोनी बेरा। ठीक सै, फोन काटूं मैं इब, तू कर ले काम। ठीक है भाभी। रे स्याणी। हाँ जी। ल्या, वे 2000 रुपये ल्या के दे, मन्ने काल दिए तेरे ते। क्यों, क्या हो गया? क्यां में जरूरत पड़ गई आपने? अरे, वा खेत आली ट्यूबवेल खराब होगी, वा ठीक करवा के ल्याऊंगा। ठीक है, ल्याऊं। ले। नुकसान पे नुकसान होण लाग रहा है। जमींदारां गेल्यां बेरा ना के करके छोड़ेगा यो भगवान भी। कदे किमे हो जाए, कदे किमे हो जाए। अरे जनक। हाँ माँ। बेटा, तू आज खेत में तै इसा तावळा क्यूकर आ गया? ए माँ, वा खेत आली मोटर खराब होगी, वा ठीक करवा के ल्याऊंगा। अच्छा, अपणा भी किमे न किमे नुकसान होंदा ए रहवै सै। बेरा ना के बड़ गया इस घर में। नू कर, तावळे ही मेरी रोटी घाल दे, रोटी खा के फिर मैं शहर में जाऊंगा मोटर ने लेके। रोटी? रोटी तो ना बनाई मन्ने इब लग। क्यों? रोटी क्यों ना बनाई इब लग? अरे टेम तो देख ले, 12 बजण ने हो रहे हैं। क्यों बेटी, चून कोन्या था? ना माँ, है। तो सिलेंडर खत्म हो रहा सै? ना माँ। तो इतनी रोटी क्यों ना बनाई? के मंत्र पढ़े थी? यो छोरा 11 बजे रोटी खा लिया करे, अर आज 12 तै ऊपर टाइम हो रहा सै, अर तन्ने इब तक रोटी सब्जी ना बनाई सै। कोई जवाब सै इस बात का तेरे पे? माँ, पहला टेम का बेरा ना लाग्या, फेर मेरी भाभी का फोन आ गया था, उस गेल बतलाण लाग गी, ज्यांतै लेट होगी। फोन पे इसे कै घंटे बात करे थी? टेम पे सब्जी रोटी बननी चाहिए। इब कब रोटी बनेगी, कब मैं शहर में जाऊंगा, कब मोटर ठीक होवेगी? तो मैं के करूं? इब बना दूंगी रोटी, खा के चला जाइए। बात तो या सै अक रोटी इब तक क्यों ना बनी? तै इस घर की बहू सै अर तेरी जिम्मेवारी सै इस घर ने संभालना। फोन पर लागी रह तू कई कई घंटे बात करण पे। मन्ने कई बार देख ली, अर तू बालक ना रही बे। फिर दोनों जने लठ लेकर मेरे सर पे क्यां तै चढ़ रहे हो? इब अपने घर क्यां गेल बात भी ना करूं के मैं? तो तेरे पीहर हम को नाटां बात करने बे। पहले घर का सारा काम कर लिया कर, फिर कर लिया कर बात। मैं तो ओड कोड होगी, घर का काम भी करया करदी, खेत का भी करया करदी, अर 11 बजे तै पहले घर की रोटी बना दिया करदी, अर सारे खा पी के निचित हो जाया करदे। पर तू, तेरे पर ना घर का बनदा, ना खेत का बनदा, ना डांगरां का बनदा, न्यू क्यूकर काम चालेगा? जिसा मन्ने आवे उसा काम तो मैं कर ही दी हूँ, अर मेरे तै घणी कहण की जरूरत ना है। थारी नौकर कोनी, थमने भूख लागे ना जब आपे बना के खा लियो। मैं चाली भीतर। अरे रुके, रुक जा, के दिमाग में चाल रहा है इसके? जनक बेटा, डट जा, या कोनी माने, या इसा मूड की सै। मैं बना दूंगी रोटी अर चटनी लासी खा लिए। ठीक सै माँ। योगी बेटा, माँ बाप तो ठीक सै तेरे, तगड़े सै? तो माँ तो ठीक सै, पर बाबू के बुखार आवे है कई दिन तै, ज्यां मारी गाम में पैसे लेण आया था मैं। अरे एक बात और बताऊं बाबू, योगी वकील बन गया। अच्छा रे, बहुत बढ़िया भाई। अरे तेरे तो आगे था यो पढ़ाई में, अर पढ़णिया बालक तो कामयाब होएगा। ठीक सै ताऊ, चालूं फिर मैं, न्यू है बाबू की भी देखभाल करनी पड़े है। ठीक सै बेटा। अरे योगी, न्यू कर यार, तेरे नंबर तो दे के जा यार, बेरा ना कद काम आ जाए, सेव कर दे इसमें। ले, कर दिया। ठीक है ताऊ। ठीक सै बेटा। देख रे निकम्मे, पढ़णिया बालक न्यू कामयाब होया करे। बाबू, मेरे पढ़ाई कदे समझ में ना आई, मेरे तो ऊपर के जाया करती। पढ़ाई तै तो तू इस तरह भाज्या करता जिस तरह कुत्ता ईंट तै भाज्या करे। तू भी बाबू, ये पुराणे उलाहणे ना देवे, काम तो मैं अपना करे रहा हूँ। इब देख, तेरे तै पढ़णिया सारे ऊपर जा रहे सै। ठीक सै बाबू, इब जा लिया ना वो टेम, इब क्यों उन बातां ने गावे? जा, कर ले अपना काम। इन्हें तो न्यू दिखे सै, मैं तो गाऊं सूं, ना कदे पहले सुनी, ना इब सुन के राजी। माँ। हाँ बेटा, होगी के मोटर ठीक? हाँ माँ, मोटर तो होगी ठीक, 4000 रुपये लागे हैं। अच्छा। वा मधु उठी के बेड पर तै? ना बेटा, सबेर की न्यू आसण पाटी लिए पड़ी सै, ना उठदी, वन तो घणी समझा ली रे। अच्छा माँ, ठीक सै, मैं देखूँ उसने। मधु, अरे रोटी खाई कि ना? मन्ने कोनी खाणा कुछ। अरे ओ पागल, क्यों रुस्सी बैठी है? पूछो तो इस तरह है, जणू तन्ने किसी बात का बेरा ए कोनी। थमने दोनों माँ बेटा ने कितनी सुनाई है मेरे तै। मैं कोई घंटा हूँ, जब थारा जी करेगा मन्ने बजाई जाओगे। तो के हो गया, कह दिया तो, कह सके हैं, हम तेरे अपने हाँ, कोई पराए थोड़ी हाँ। ना थम काम भी घणा कराओ मेरे पे, एक तो इतना काम करूँ मैं, ऊपर तै थारी सुनूं भी ना, यो काम मेरे पे ना होवे। मधु, शांत हो जा और थोड़ा ठंडा दिमाग तै सोच। बसते घरां में छोटी मोटी बात होती रह्या करै। मन्नै नहीं रुकणा आड़ै, मैं तो म्हारे घरां जांगी। ब्याह है अपणा, अर ब्याह सात जन्मां का रिश्ता होया करै। न्यू छोटी मोटी बात खातर रूस कै घर नै जाण लाग गई तो पड़ ली पार। तन्नै लागती होंगी छोटी मोटी बात, पर मेरे खातर या बहुत बड़ी बात सै। अर मन्नै ना रुकणा आड़ै 1 मिनट भी, मन्नै म्हारे घरां छोड़ कै आ। ठीक सै, चली जाइए। वो भी तन्नै कई महीने हो लिए तेरे घरां जाए, तेरे भाई भाभी तै मिल आइए। ठीक सै, सुबेरे जांगी मैं, याद राखिए। ठीक सै, चल इब किमे खा पी ले। मेरा जी करेगा जब मैं आप खा लूंगी। ठीक सै भाई। हाँ, के बोली वा? माँ, वा तो अपणे घरां जाण की कहण लाग री है। बेटा, घरां जाई भी घणे दिन होगे। वा ज्याए तै रूसी बैठी सै, फेर मिलवा ल्या। माँ, सवेरे जाण की कह सै। बेटा, सवेरा के लागै था, एक दो दिन डट के आराम तै चले जाइयो। इसमें मैं के करूँ माँ, वा तो जमा जिद बांधे बैठी है। देख ले बेटा, सवेरे बात करके, मान जा तो ठीक, ना मानै तो भेज दे उनके घरां। ठीक सै माँ, करके देखूंगा बात, जै मानेगी तो ठीक सै, ना फिर सवेरे जाणा पड़ेगा। ठीक सै भाई, तन्नै ठीक लागै ना, जिस तरह कर ले, उसकी जिद्दी तो पूरी करणी ही पड़ेगी। ठीक सै माँ। मधु का फोन। हेलो। भाई, बात तो इसी है। के बात होगी न्यू अचानक तै इस तरह? सब ठीक ठाक तो सै ना? ना भाई, मैं ठीक कोनी, मैं घरां आऊँ काल। के बात हुई? भाई, मेरे पै इनकी गेल्या कोनी रह्या जावै, बाकी बात मैं घरां आके बताऊंगी। ठीक सै बेबे, आ जा तो फिर। ठीक सै। अरे सुणै है के? हाँ, के कहवै थे? अरे वो मधु का फोन आया था, वो आवण की कहवै है। बढ़िया ही बात है, आवै तो मिल जाएगी। उसकी बिगड़ गई जनक की उसकी सासू गेल्यां, तो वह राजी खुशी थोड़े आ रही है, रूस कै आवै है। अच्छा, पर बात के हुई? बेरा ना, वा न्यू बोली घरां आके बात करांगे। ठीक सै, तो फिर आ लेण दो। आ गई बेबे। नमस्कार जी। राम राम रिश्तेदार। अरे सुणै है के? चाह पाणी बणा ले किमे, रिश्तेदार आ रह्या है। और सब राजी है ना? हाँ, सब बढ़िया, अपणी बताओ। बस हम भी राजी हैं जी, आ जाओ, बैठां हैं भीतर। चलो। मधु, के होया? के मूड ठीक ना लागता तेरा? बस भाभी, मैं तंग होगी उड़ै। मेरे पै ना सुणी जाती उनकी बात। अच्छा, किमे कह दिया के तेरी सासू नै? के एक बार कह दिया, रोज का काम हो रहा है, किमे न किमे बात पर बहस करे ही रहे हैं। तू न्यू कर, आराम तै बैठ, मैं बटेऊ खातर चाय पाणी पहुंचा कै आऊँ हूँ। बाबूजी कित जा रहे हैं, दिख ना रहे? वे तो किते दूसरे गाम में जा रहे हैं, किमे काम खातर। अच्छा। हाँ, सवेरे चले गए थे। फिर शाम तक आ जाएंगे? हाँ, आज आवेंगे। आप बैठो, मैं चाय पाणी ले आऊँ हूँ। ठीक। इब बता मधु, पूरी बात के हुई? के बताऊं मैं? नू कही जा है, 24 घंटे काम, काम, काम। बता के एक काम थोड़ी होया करै, आदमी आराम भी करया करै। फोन में लाग जाऊं तो फोन में लागी रह है। अपणे भाइयां तै क्यूं बतलावै है, घरां क्यूं बात करै है, नू थोड़ी होया करै। फिर इब तेरे के मन में है मधु? भाभी, मेरे तो कुछ समझ में ना आ रही, मेरा तो जी उतर लिया कती। जी उतर लिया मतलब? तू जनक तै अलग रहणा चाहवै है के? हाँ, नू ए ला ल्यो। इब मेरा उस घर में जाण नै कती जी नहीं करदा। फिर स्याणा नू करो, इब्बे बटेऊ तै नू कह दो कि मधु थोड़ा दिन आड़ै रुकेगी। चल ठीक सै, मैं करूँ बटेऊ तै बात। मन्नै रिश्तेदार मधु तै बात कर ली है सारी, अर उसकी सारी बात सुण ली। हाँ, समझाओ उसने। न्यू है, बसते घरां में बर्तनां खुड़का तो होया ही करे। न्यू सै, उसने थोड़ा टेम द्यो, हम समझा बुझा के घाल देंगे। इब उसने थोड़े दिन अड़े रहने द्यो। कोई ना, थोड़े दिन अड़े रह लेगी, कोई दिक्कत ना है। हाँ। अरे जनक। हाँ माँ। बहू कोनी आई? ना माँ, वो अपने पीहर रहेगी, हफ्ता 10 दिन रह के आवेगी। चलो ठीक सै, हफ्ता 10 दिन में उसका मूड भी ठीक हो जाएगा अर थोड़ा सा और सामान हो जाएगा। हाँ माँ, किमे उसके पीहर आले भी समझा देंगे। चलो बेटा, तू ठीक टेम पे आ गया, धार काढणी मुश्किल हो गया। ए माँ, ज्यां मारी मैं तावळा आ गया। अरे मैं थोड़ी देर आराम कर ल्यूँ, फिर पाछे काढ दूंगा धार। ठीक सै बेटा, लत्ते लाते बदल ले अर तू कर ले आराम। मैं इतना सानी गेर दूँ डांगरां ने, धारां का टेम जगा दूंगी तने। ठीक सै माँ। बाबू, राम राम। हे, आ गई है मेरी लाडो? आ गई बाबू। अर बटेऊ? वो तो चला गया, मन्ने छोड़ण आया था बस। क्यों है, इसी के तावळ लागी? एक रात तो रुक के, कोई बिराणे घर थोड़ा आ रहा था। बाबू, वा भैंस आथल थी ना, ज्यां करके चला गया। आ लिया बाबू? हाँ भाई। फिर के रहा है उनके झगड़े का, किमे निपटारा होया कि ना? अरे, तलाक होके समझौता होया सै, आधे किल्ले मांगे छोरी ने, बड़ी मुश्किल तै निपटारा होया है। चलो सही होया बाबू, न्यू सही, बात एक पासे तो होई, ना तो डेली का कलेश हो रहा था। हाँ, बस निपट गया इब तो भाई। बाबू, तने एक और बात बताऊं? बता भाई। मधु का उसके सासरे आळां गेल्यां झगड़ा हो गया अर मधु रूस के आ री है। अरे, या बात तने जब ना बताई, जब मधु आड़े बैठी थी? बाबू, जब बतावण का कोई फायदा ना था। इब इसने 2-4 दिन अड़ै रह लेण द्यो, पाछे बात करांगे इस बारे में। चल, ठीक सै भाई। इब ताजा काम सै, बिना काम में पहले छो मारी होगी। ठीक सै, जो ठीक लागे देख ले। आए जांगे सांझ तड़े, काम क्यों लागांगे नहीं लावणी। माँ। हाँ बेटा। का लाग रही चाट के? अरे चाट का तो तैयार कर दी चाट तो बेटा। हाँ। अपना वो डाकिया आया था अर एक कागज है दे के गया सै। कागज? कागज का क्या आगे कह के ना आने थे अपने तो। अरे बेटा, वो मन्ने के पढ़ने आवैं सै। चाल, तन्ने दे दूंगी, तू पढ़ ले। चल दिखा। आ जा। ले बेटा, ये कागज है। माँ, ये तो तलाक के कागज हैं, मधु ने भिजवाए हैं। के? तलाक के कागज? अरे, ब्याह ने तो 6 महीने होए सैं, अर फिर घर में कोई लड़ाई ना, झगड़ा ना, इसी लड़ाई भी कोन थी। बेरा ना माँ, उसने के सोच के भिजवाए हैं। तो बेटा, तू उनके घर क्यां फोन कर। ठीक सै माँ, करूँ हूँ। मेरा साला तो फोन ना ठा रहा माँ, मधु आला करूँ। मधु का फोन बंद आवे है। हे भगवान, इब के होगा? बेटी, यो तेरा फाइनल फैसला है? एक बार और सोच ले बेटी, घर बड़ी मुश्किल तै बस्या करें। बाबू, मैं बड़ी मुश्किल तै तलाक के फैसले पर पहुंची हूँ, मेरा यो आखिरी फैसला है। बाबू, मधु ने के छोरा की कमी है? इसने तो कोई भी छोरा मिल जाएगा, पर ना तो इब्बे बालक हुए है, ना घणी उम्र हुई है। और के बाबू, सही कहो है पूनम, इब तो तलाक का केस चलेगा और मन्ने योगी वकील कर दिया है, वो सारे मामले ना आप संभाल लेगा। उसके 2 किल्ले आवे हैं, उसमें तो 1 किल्ला अपना भी तो आओगा। बेटा, उनका इतना ब्योंत कड़े सै, जमीन अर पैसा ने तो रहण दो, उननै भी कमाण खाण जोगे छोड़ दो। बाबू, हमनै इस बात तै के मतलब है? आधा हक बणै है मधु का, अर हम वो लेकर आवांगे। और के बाबू, ब्याह में इतना पैसा लग गया था अपणा, वे भी तो देखणा सै। ठीक सै बेटी, देख ल्यो जो थारी मर्जी। जी, आप करो वकील तै बात। ठीक सै, मैं एक बार फेर मिलूंगा वकील तै अर सारी बात कर ल्यूंगा। अर तू बेबे टेंशन ना लिए, ठीक सै? ठीक सै। बेटा, के करां, हम तो किसे पासे के ना रहे। माँ, एक किल्ला मांगा हां अगले, चाहे 30 लाख रुपये दे द्यो, चाहे एक किल्ला दे द्यो, पर अपणे तो दो ही किल्ले पट्टा में हैं। या तो माड़ी बणगी बेटा, ना अपणे धोरै बहू रही, अर जमीन भी आधी जावैगी। माँ, कानून इसा है तलाक का, देणा ही पड़ेगा इब तो। बेटा, एक किल्ला बेच के अर उन्नै रुपये दे दे। हाँ माँ, न्यू ही करूँगा इब। उनका वकील भी जानकार है। आपां तो कांध बीच अर खोद बीच आगे। म्हारी के गलती थी? बेटा, गलती या ए थी अक लुगाइयां की चालै सै। आपां छोरे आळे सां ना, तो छोरे आळ्यां नै सजा मिलै सै, लुगाइयां नै तो सजा मिलदी ए कोन्या। आजकल किसे तै कहण सुणण का टेम ना रह्या माँ। उसतै आपां नै काम की के कही, उसनै अपणे ऊपर तलाक का केस ठोक दिया। बेटा, आपां तो मजबूर सां, अपणे हाथ में तो कोन्या किमे। ठीक सै माँ, मैं बात करके आऊँ किल्ले की। ठीक सै बेटा। हे भगवान, यो किसा दिन दिखा दिया। इतना लाड चाह तै बेटा ब्याह्या था, कदे न्यू ना सोची थी अक या भी बणेगी। अर बिना कसूर हमनै या सजा मिलण लाग रही है। परमात्मा, तू तो देखण लाग रह्या है। बता भाई किशन, मधु तै आधा हक दिवा के छोड़्या होगा ना? हाँ, मौज कर दी भाई योगी तन्नै तो। और के, 30 लाख रुपये मिल गए, पिछले ब्याह का खर्चा भी कवर हो गया और दूसरे ब्याह का खर्चा भी निकल जाएगा। अरे, इसमें तै भी बचा लेंगे। अर यो पैसा इसी जगह पे लगावांगे जित्तै म्हारा और फायदा हो। इस पैसे तै और पैसा भी तो बनाना है। भाई, जो मेरे हाथ में था, वो मन्नै दुआ दिया थारे तै। इब मैं चालूं। हाँ, ठीक सै भाई योगी। भाई, चलो इब घरां। हाँ, चल बेबे। ईब तो मेरी रमझोल घड़ा दे। हाँ, ईब तो पक्का घड़वाऊंगा। देख्या, मेरा आइडिया काम आया ना? तेरा आइडिया काम आया। चल, मधु गई, आइए, आइए। चलो, चलो। आज तो यार कनीना जाणा था। अच्छा। और मेरी तो बस निकल गई। कोई ना, बाइक लेके चालां। मैं कहा यार, बहुत किराया, थोड़ा किराया में काम हो जातो। कोई ना। अरे, यो वही माणस है जाकी बहू भाज गई। अच्छा। हाँ, अरे एक किल्ला और बिकवा गया का। आया बड़ा बहू वाला। हे भगवान, मन्नै अर मेरे जनक नै दुख सहण की शक्ति दिए। दरवाजा भी खुला पड़्या सै, मन्नै लागै जनक आ लिया। बेटा जनक! बेटा जनक, तन्नै यो के करया बेटा? हे भगवान, तेरै कती ए दया धर्म कोनी के? मेरी बहू खोसी, जिब भी मन्नै कुछ नहीं कह्या। अर मेरा किला बिक्या, जिब भी मैं चुप रही। अर आज मेरा बेटा एक मेरा सहारा था, आज तन्नै यो भी ले लिया। ये सरकार के कानून मेरे बेटे नै खा गए, ना मेरी गलती अर ना मेरे बेटे की गलती। सरकार नै इसे नियम बणाए, कोई कानून बेट्यां खातर भी बणा दो ना। बेटी बचा ली, इन बेट्यां नै भी बचा लो ना।